चोचियात काहे बा? हेलो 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 बाप रे बाप। अरे बड़ा खुशी के बात बा कि हमनी के श्री रामचंद्र महाराज के बाराती आयल बनी सो ना। जा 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 भोले शंकर जी के बाराती आयल बनी सो उनको ना तो होई हेता ना होई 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 का कहल जाला होई बानर भालू का करता रस तो शंकरे भगवान के बाराती में गए रहल सब बानर भालू तो देख के लागल कि सही में हमनी के उनके बाराती आइल बानी सब। नाश्ता वास्ता मिलल कैला कथी मिलल रे? कीरा चुपचाप रहो। चला हमरा तो वो ना मिलल। चोचिया के ना हम जानत नहीं राउर साउंड एकदम बढ़िया बाजेला तो नाम नहीं के यहाँ सब आए के ठीक बा। बड़ी लोग कम आइल बा ना जाए थी इतने लोग के आशीर्वाद हमरा किस्मत में लिखल रहा भाई। हम 7 बजे से तैयार होकर बैठा रहनी आ गाड़ी भेजे में तहनी के लेट कैला तो दोस्त तहनी के बा कैसे हम 7 बजे से इंतजार करते रहनी कि कब अपना भाई लोग के लगे चलाए। भैया हम अमित पटेल रउआ लोग के बेटा रउआ लोग के भाई रउआ लोग के करे जाके टुकड़ा। ए काका हाल चाल ठीक बानू? भैया हो हम कोनो बड़का स्टार ना हई पवन सिंह खेसारी ना हई रउआ लोग के बेटा हई रउआ लोग के भाई हई। आज बड़ा अरे हमर काकियो आइल बिया का रे? आई दादा मुंह तो के हंसत बिया। रे तोरे बेटा होई का तो हंसत काहे बाड़ी? अब तनी के छेक ले बड़ा लोग होने कर लौकत उ लोग के अपने तो बड़ा लोग टाड़ा कहानी वो बाड़ी से इती इती लौकत तनी सो साइड दल लोग ना कनियो के देखा स। भैया हो कहे के बात बाकी रउए लोग के भाई है रउए लोग के बेटा है ओइसे अगर कोनो गलती होई तो छोट बालक समझ के माफ करिए लोग और बनू पहले ही हाथ उठा के आशीर्वाद देता लड़का तनी के आशीर्वाद से तो बानी बउआ। आज रउआ लोग चाहत नहीं लोग तो कोनो आदमी 0 से हीरो हो जाता और रउआ लोग चाह दे तो कोनो आदमी हीरो से 0 हो जाएगी। और सही अपन प्यार दुलार है बबुआ तो बनैले रहे हम लोग लव यू कहे के बात बा भैया कि हमें के हमके जाना था सबके जाना था आज जे झूठ बोली ओकर साथू विधिया नाश हो जाएगी। जाना था तो सही बताओ लो हाँ जाना था नहीं आ ना जाना तो बोलो तो हम बताइए। तू तो जानते बाड़ी यार। तू जानता रहा तो जे हमके जाना था तनी एक बार हाथ उठा के एक बार हे बबुआ के आशीर्वाद दे बोल साचे दरबार की बोला था ना रे होने का हो नहरी नहर की कथी है सड़क हो और सारा के हाथ बांध के देखो हाथ बांधे के नहीं के हाथ उठा के एक बार आशीर्वाद दे एक बार लड़का के उठाओ तनी हाथ एक काका का मचा वाला। बोलिए साचे दरबार की बोला काजल राघवानी की हेमा मालिनी की
अक्षरा सिंह की बोला था ना मने होइजा चल जाम तो औरी मजा आई हिया से हुआ तक जगे खाला ही बा। अरे मर्दवा रात बाकी बा बात बाकी बा हमनी के मुलाकात बाकी बा।